सारी हाण फोन में ना बड़ी रह्या कर, एक आधा घर का काम भी देख लिया कर। माँ, घर का काम तो हो ही गया, अर सारी हाण कड़े ठाऊँ हूँ, ठाली पड़ी हो जो ठा लूँ, टाइम पास होवे है। टाइम पास तो आपे हो जाएगा, काम करेगी जिब। अर ल्या, मेरे भी याद आई सच्ची, घेर में जाणा है। और भैंस ब्याण ताळ है, कदे खामखा नै किमे दिक्कत हो जा। मधु ए! और मैं ना जाऊँ माँ, इसी घणी गर्मी है। ए, तन्नै कोनी कहूँ, तू तो घर नै रह, घर संभाल ले। न्यू कहूँ थी बेटी, चाल आपां घेर में चालांगे, भैंस धोरै भी चाहिए कोई तो। अर न्यू कहूँ थी, के बेरा हमनै टेम लाग जा। फिर? और किन्नै ना जाइए, घरां रहिए। माँ, किसी पागलां आली बात करे, मैं कोई बालक थोड़ी हूँ जो खेलती खेलती किंघे नै और हो लूंगी। फिर भी चाची ताइयां तै मिलण चली जा, तसल्ली कोनी, अर उड़ै बैठ जाएगी फिर। किते ना जाती, आड़े। चाल ए मधु, अर न्यू कर, फोन ले ले, के बेरा फोन फान आ जा, करणा पड़ जा, बार लागेगी ना उड़ै घेर में। हाँ, सही कह। जा तै। चल। जल्दी आ जियो। ए, हम किते पीढ़ा घाल के बैठां ना, बस तो। ये आले आले तो जच जाएंगे, अर सूखे पाछे ये भी तो सड़न लाग जा सैं। ठीक है। आए माँ, घाम घणा नहीं हो रहा है? ए, के करूँ भाई, वही लोभ हो रहा, तन्नै बेरा सै। फिर यार खोला ब्यागी तो घणा काम बध जाएगा। हैं? माए। हाँ। मेरे तो सिर में दर्द हो गया कसूता। सिर में दर्द हो गया? और न्यू जी मिचलावै, जणू तो उल्टी पड़ेगी, चक्कर आवैगा। आए तो फिर तू आराम कर ले, खामखा नै जब बीमार होगी तो मन्नै ही मुश्किल हो जाएगी, दूने दिहाड़े हो जाएंगे। ठीक सै, तो मैं घरां जाऊँ? हाँ, तू घरां ही चली जा, मैं तो आड़ै न्यू भैंस धोरै चाहिए घेर में। इब एक बजे गोसे चेप के नै फेर संभाल लूँ, खोलां नै कदे ब्याण लाग जा। ठीक सै माँ, इन्नै मैं फेर धरवा दूंगी, हैं? कोई बात नहीं, फेर घर नै चली जा। अर देख, आराम कर ली, नींबू पाणी पी लिए, गर्मी घणी सै, जी मिचलावै सै तो कदे उल्टी आल्टी लाग जा, तेरे तो उल्टी भी बहुत लाग जा सै। ठीक है माँ। हैं? आण लाग रही हूँ, रास्ते में ही हूँ। हाँ, इब आई बस। फिर उसकी चिंता तू क्यों कर रहा है? सविता की छोड़ तू, उसनै तो मैं आप खंदा दूंगी। हाँ, बस आगी। ना तो इतनी टेंशन दिया कर, ना इतनी टेंशन लिया कर। हाँ, आगी, बस आगी। सविता, या भी सारे दिन सोती रहे। सविता, मामी हर कड़ै गई? वे तो प्लाट में जा रही है। तू कौन पर आया? मन्नै तो 5-7 मिनट हो गया आया। तो के बात है, आज तो जल्दी आ गया तू। जल्दी के, वो रवि आण लाग रहा था, उसके गेल आ गया मैं भी। अच्छा, ठीक है फिर। रोटी ले आऊंगी घाल के? रोटी तो खा लूंगा थोड़ी हाण में। भाभी कड़ै जा रही है? भाभी भी प्लाट में जा रही है। और न्यू बता, जद रोटी ना ए खाणी थी तो मेरी नींद हराम करनी जरूरी थी तन्नै? अरे घरां कोई कोनी दिख्या, जद बूझी मन्नै तो तेरे तै। अर कौन सी नींद हराम होगी तेरी? कोई क्यां तै कोन्या, ईब तो आग लागी थी, इतने में आके नै ठा दी। और आधम नींद ठा दे ना, तो सिर में दर्द होण लाग जा है, सारा दिन रहोगा। कसूता है काम सविता तेरा। आ गई भाभी? आ गई मैं तो। मेरे भी सिर में दर्द हो रहा है और माँ तन्नै घेर में बुलावै, घेर में चली जा। घेर में बुलावै? हाँ। तो इतनी भुंडी गर्मी में मेरे बस की कोन्या, मेरे तो पहला ही सिर में दर्द होण लाग गया। तो बुलाण लाग रही तो चली जा तू। तो मैं क्या करूंगी घेर में? और मेरे तै के डांगरां का काम होवे है? आए उत्ता तो मेरे पे भी कोनी, मैं भी करके आया करूँ। थोड़ा चक्कर आ गया था मन्नै, ज्यां तै आ गई मैं। जा, माँ बुलावै तो चली जा एक बार। ठीक, फिर दवाई दुई दे के जाऊंगी तन्नै? ना, मैं ले लूँ दवाई दुई। ठीक सै। और तन्नै रोटी खाणी हो ना, आपे घाल के खा लिए, कदे भाभी नै दुखी करे। क्यों भाभी, इसमें कौन सी दुखी होवै है? जद न्यू कहण लाग रही मेरे सिर में दर्द हो रहा है, जरूरी है दुखी करनी? कोई बात नहीं, खा लेंगे हम, तू जा। खा ले। न्यू बता, क्यों गई थी घेर में? तन्नै बेरा है, मन्नै बेरा लाग गया सारा खून। तन्नै तो कह दी, मेरा खून बळ गया, मैं बहू सूं आड़े की, अर काम तो करणा पड़ेगा मन्नै। मन्नै कोनी लागती अच्छी काम करदी तू, सुथरी लागै न्यू ओढ़े पहरे सिंगरे बैठी रह जद। तो एक काम करया कर, मेरे हिस्से का सारा काम तू कर दिया कर, मैं तो बैठ जांगी। तो मन्नै कद मना करी है, एक बार कह तो सरी तू। तो एक काम कर, तो बढ़िया सी चाय बना ले। चाय बना ले। अर मैं न्यू सोच के आया हूँ, आज तो तेरे हाथ की पीऊंगा। मेरे हाथ की तो सारी हाण नै पीवै है, कदे अपणे हाथ की चाय भी प्या दे। रहण दे। हाँ, कही कही जागा, मैं तेरे खातर बेरा नी के कर दूँ, के कर दूँ, चाय की घूंट बणाई ना जांदी। अरे बात तो बात बना दूंगा बावली, नाट्या हूँ के मैं तन्नै? जा तो बना के ल्या। बना के ल्या। 2 मिनट बतला नहीं सकता के? इब चाय बनाण लग जाऊंगा, इतनी हाण में मामी आ जाएगी। ले बतला तो, के बतलावैगा, बता। यार साची बताऊं, कॉलेज में जाऊं तो हूँ, पर तेरी याद आती रहे। जी ना लगता कती भी, ना पढ़ाई होती। जी तो मेरा भी ना लगता तेरे बिना, फिर के करूँ, टेम तो काटना ही पड़ेगा। न्यू टेम कद लग कटेगा? कदे बना ले प्लान, चाल पड़ांगे घूमण ने। हाँ, तने तो कह दी, प्लान बना ले। किस तरह प्लान बन जाएगा? बना ही बनेगा, बनावांगे जद बनेगा। के कह के चालांगे बाहर ने? यार, किमे भी बहाना ला ले। बहाना ला ले, नुए बहाने बन जाओगे। तन बेरा सै ना, सारे की नजर किसी सै गिद्ध बरगी सै, 24 घंटे टिकाई रहे हैं। टिकाई रहे हैं। तो बाहर जाण ने छोड़ ने, आड़े रे आपां घर की घर में, आड़े बतला ले, के बतलाओगा? उरे के बतला ले यार, बतलावण लागा इतनी हाण में घर के आ जा हैं। एक काम कर, कोई दवाई पाणी का बहाना बना ले और रोहतक चाल पड़ांगे, मैं तने दवाई भी दवा ल्याऊंगा। जब मैं दवाई की कहूंगी ना, तो तने बेरा तेरी मामी के कहेगी? नू कह देगी, "सोनू दवा ल्याओगा।" फिर के कहूंगी? ए बावली, सोनू ने कड़ा टेम लागे है, और बहाने तो मन्ने नू लागे तू बना रही है। मेरे ख्याल ते तेरा जी ना करता जाण का मेरी गैल। ना, ना, इसी कोई बात कोनी, तू बात करके देख लिए। पक्की बात सै? हाँ। कर ल्यूँ मैं बात? चालेगी ना तू? चालूंगी। ठीक सै, तो ये मामी ने आ जाण दे और फिर मैं बात भी कर लूँगा। उस तै पहला एक काम कर, चाय की घूंट बना ले मेरे खातर। हे भगवान, इस तेरी चाह ने तोड़ दिया कती। जा। बेटा नू कहूँ था, राम की तो बाट देख ली, बरसै कोनी। नू सोची थी, बरस जाएगा ना, तो मींह के पाणी में बाड़ी बो देंगे। इब भाई पाणी लगा के ने, और अपने बाड़ी बोण की तैयारी कर ले। कह तो राखी बाबू उसते, ट्रैक्टर आले ते, उसने एक दो दिन का नाम लिया है। भाई नू है, इब लेट होंदा जा सै, और नू कहा करे सै, अगेता बूट और पछेती सातरी, फिर लेट बोए ना, खर्चा भी लाग जाएगा और फिर कपास भी कोनी लिकड़ेगी इतनी। मैं तो नू सोचूं बाबू, इस खेती ने छोड़ के कोई प्राइवेट धंधा देख ल्यां। और के करेगा भाई खेती से? देख, सारी उम्र मैं खेती करी है, तेरा बाबा खेती करी, इब तू देख ले भाई यार, धंधा करेगा तो पूंजी भी चाहिएगी। तो बाबू, वो टेम दूसरा था, जित तो फसल होया करती, फसल तो कोनी होंदी। अरे फसल तो हो जा सै, फिर भाई नू सै, इब ये भाई खर्चे घणे हो गए। पहली खर्चे कोन थे, राम बरस जांदा, बो देंदे, काट लेंदे, हो जांदा। इब किते डीएपी चाहिए, किते यूरिया चाहिए, किते दवाई चाहिए, बेरा कोन के के चाल गया। सारा दिन खेत में रहना पड़ा बाबू। भाई बेटा, के धंधा करेगा, तेरे दिमाग में भी मैं तो नू सोचूं कोई तेरा यार बेली हो ने। फैक्ट्री में बेटा कितने दे दें? 10,000 रुपया तो ऊपर कोन दे, और 12 घंटे, 15 घंटे बेरा ने काम लेंगे, इस तै अच्छी तो अपनी खेती भली है। बाबू, बात रुपया की कोनी, उसमें नू नहाया धोया रहूंगा, हर लोगां की नजरां में नू होगा, बा नौकरी लाग रहा छोरा। बात तो बेटा तेरी ठीक सै, नहाया धोया रहेगा, फिर नहाण धोण तै के पेट भर जाएगा? और नू कहा करे सै, उत्तम खेती, मध्यम व्यापार, नीच नौकरी। नौकरी तो मजबूरी की होया करे सै। के करां बाबू, मेरा तो नू ए जी करे, वहाँ पैदावार तो इसी बढ़िया होंदी कोनी। भाई, मैं एक दो जगह बतलाऊंगा कि जे ठीक तो पीसड़े मिल गए, तो भाई काम पर चले जाइए ना, अपना खेती बाड़ी आला है ठीक सै, अपना नू सै, सवेरे जा सांझ ने घर ने आ जा। नौकरी आला बेरा कोनी कड़े कड़े धक्के खाने पड़े हैं। तो यो तो बाबू अपना सै, यो तो कदे संभाल लेंगे, ना सूट करया तो उल्टा खेती पे लाग जावांगे। चल भाई, तू ना ए मानना तो करूँगा किसी तै बात, दिखा। मेरे हिसाब तै तो ये फैक्ट्रियां तो रहण दे, ट्रांसपोर्ट आला ठीक सै। इतना पढ़ तो कोन रहा बाबू मैं, 10वीं पास ने कौन लगावैगा? अरे तन्ने के करना उसमें, तो वह के बिल्टी बैल्टी रसीद पाड़नी हो सै, वो तो करे सके इतना काम तो। देख ले, बूझ लिए किसे। है, वो फुल्लू वाला छोरा देख ले, उड़ै गुजरात रहण लाग रहा और चोखे पीसड़े कमावै है। ठीक सै बाबू, रोटी खा लूँगा। ठीक सै, जा खा ले भाई। हाँ भाभी। तम फोन कर दो रे, बता, पैदल आए, कितनी तो गर्मी पड़ै सै। भाभी बताऊं, सच्ची के, हाँ। ना तो मन्ने गिणती आवे और ना वो फोन मिलाणा आवे मन्ने। ए भगवान, ये तो छोरा अनपढ़ सै ना। नू लगा ले वे लुगाई नू फोन, अर वो डायरी सी ले रखा है कि उसमें तो नंबर मिला ले सै। वो हम तो बावले रह तेरे ननदोइया कहता नहीं ले लिया, पर्ची लिख के दे दूँ, और के कड़े दे दूंगी, कड़े गेरूंगी, चल जाई मैं तो आपे। ए भगवान। हर उड़े फिर मैं बैठी भी रही, अड्डे ऊपर घणी देर, वहाँ कौन सा आए जा। तो कोई तो बिना बेरे गाम गुम का कौन सा बिठा लिया और? घणे थे, बैठे थे, उड़े कोन क्यों बैठे थे। तो हम कह दे तो घर तक छोड़ जा। कोनी तो कही किसी ने काम की कह के राजी कोनी। कोनी कही गई भाभी। काम सै। आ गई मैं तो, और देखे हार गई जम्मा सच्ची ले। तो हारना तो था ही, कितनी दूर अड्डा पड़ जा है। अड्डा, ए, म्हारे ते जम्मा रोज का काम था, उड़े तो पानी ल्याया करदी री, इब देख तू, बुढ़ापा आ गया अभी किम तो। तो सारे दिन एक से रह जाएंगे के, न्यू बताओ, सही कह। जिब तो जवान थे, हाँ। काम पाड़ के खा जांदे, आड़ै आ जांदे तो मेरे तो भी हाथ कोन लगाण दिया। और इतना काम करया। ये काम करना थी, बिजी करे, फिर हाड का ही कोनी। ओ हो, यो आ गया मेरे लगा गुरु तो। राम राम। राम राम बेटा, राम राम। कद आ गई तू? अरे आके बैठी सूं मैं तो। तू कड़ै जा रहा था? और के? मैं तो जा रहा था उरे। अरे, तेरी माँ पैदल आई है, बिठा लिया और, अरे इसी बावली सै, किसे ताई भी कोनी गई। और के हो गया फिर? गाम का चा इसा हो सै तेरा ना। फोन फान करे तो भी। फोन तो बेरा बेटा तने। काला अक्षर भैंस बराबर। ले। मन्ने के बेरा फोनां का। पढ़ तो मैं भी ना रही। तेरी पढ़ाई किसी चाल रही बेटा? दाऊ पढ़दा होगा, तेरे मामी ने दुख देंदा होगा दे। माँ, पढ़ाई तो बढ़िया चाल रही है, अर दुख का मामी ने बेरा। हाँ, मैं ना के दुखी करा था, किमे न किमे सहारा ए सै, किमे काम उठा द्यां, फट देसी कर दे सै, बाट कोनी देखणी पड़े। बेटा, न्यू सुनी जाएंगी ना मैं, तो बस निहाल हो जाएंगी, शिकायत ना आण दिए मेरा चांद। ना माँ, कोनी आण दूं। बस तो पढ़्या कर, और तेरे मामा का भी सेवा पाणी करया कर, वो पड़्या रह एकला खाटली में। करवांदा तो कोनी मामा सेवा पाणी। मैं बीच में बोल आई, चंद्रपाल है, चंद्रपाल है। हाँ। मैं अच्छे घोड़े बेच के सोया है, ये तो सत्यानाशी। सारी उम्र न्यू रोगे लियण तो। अरे देख, मूछ न्यारी बधाई सै। बुढ़ा बारे देखियो बनेगा, बाबू वाली रीस पकड़े सै। ओडड़ भरोटे है लिए। न्यू पनाया करूंगा। और नींद का तो थामने बेरा, सदा का ही दुखिया। सै दुखिया नींद का। हाँ। पना के न झूल का लगा न्यू का मूछां पे। वो बात तो थामी कह सको, मैं कोन कह सकूं। चाय पाणी बनाई है किमे? अरे ना, मैं तो बतलाने लागी। सच्ची बहू कोन दिखी, छोरी कोन दिखी, स्कूल सकाल जा इसके। पूरे ही होगी। जाओ कड़े थी, ले मैं बना ल्यूंगी फिर, के बात होगी। थम बतला लो मां बेटा। ठीक सै मामी, मैं बना ल्यूंगी। पाणी भी कोन पकड़ा सै, कोई बात नहीं। आके बैठ गई। और माँ, घरां सारे ठीक सै? घरां सारे ठीक सै भाई। यार, मेरा जी करया, फिर मैं एक बार तो न्यू सोची, मखा बुला ल्यूं सचिन ने, फिर मन में न्यू आई, मखा पढ़ाई खराब हो जाएगी। फिर तेरे बाबू ने बोल्या, तू पढ़ण देगी कोन टींगर ने, तू हेज घाले राखै, तो बोल्या, वो उरे बैठा रहेगा। माँ, थोड़े दिन बाद आ जाऊंगा घरां। इब या थोड़ी पढ़ाई चल रही है, इस मारी उरे हूँ। या तो सही बेटा, नौकरी लग गया पाछे न्यू सै ने, कोई दिन तो फिर तेरा ब्याह भी करांगे। वा तो बाकी रह रही सै। माँ, हाँ। ब्याह भी हो जाएगा। ओहो। ये पर इस तरह से बात मत ना चलाइयो। क्यों? चला के चल जाओ। अरे, जिनके घरां छोरे हो ने, रिश्ता आले भी आया करें, जिक्र भी चल जाया करें बेटा। तो इब उम्र के हुई है माँ मेरी? उम्र तो बेटा डाढ़ी मूछ आ जाए ने, जद ब्याह होण आला हो जाए टाबर। इब मेरी पढ़ाई चल रही सै, इब मत ना देखियो। अरे तो तू ही कह, दो चार महीना में नौकरी लाग जाऊंगा। अक और किमे किते वीजा वाजा बना लिया, बाहर न जागा। माँ, छोड़ नू बता, और घरां सारे ठीक सै? जम्मा ठीक सै सारे। अच्छा। अरे तू मन्ने ठीक पा गया, जम्मा जम्मा राजी होगी। ना माँ, मैं तो ठीक रहूँ हूँ। अर मामी भी बढ़िया ढंग तै राखे कती। बहुत अच्छा बेटा, तू ठीक सै ना तो मामी ठीक सै। अर देखिए, बात बधाइए ना करिए, बेबे भी याणी है, ते तो छोटी सै वा, अर भाभी का कह्या भी ना मोड़िए। वाह, हाँ। वा तो असली है, मन्ने उरे देख के भी राजी कोन्या। सुविता? हाँ। बस है, बालकपण तै चिराटली सी। उसका आंट कोनी कहण सुणन की, किमे कह दे, मुँह माँ आए। पर उसने न्यू बेरा नहीं, तू रह रहेगा कती। हाँ, ठीक है सर। ठीक सै माँ, और किमे तेरे खातर लेके आणा है के? अरे मैं के गाजर पाक खांगी, के ले आओगा मेरे खातर? मैं ले आई हूँ तेरे खातर। तेरे खातर तो माँ एक दिन बहुत कुछ लेके आऊंगा मैं। वाह बेटा। ठीक सै ना? ठीक। मैं एक बार जा आऊँ, इतना तू आराम कर ले। ठीक सै। मामी चाय बना दे, चाय पी लिए। ठीक सै। अरे भुजिया बिस्कुट लिया तेरी माँ खातर। ठीक सै मामी, ले आऊँ। या बनाओगी मन्ने पहलवान भुजिया बिस्कुट खुआ के, दांत ने जाड़ ने। कई बार होगी बेबे के करेगी, तू तो सुत्या पड़्या था। अर रावण की जो हाँ। माँ यो को जागे। मन वाली बात बता दूं? बता दे। तन्ने तेरी भाभी लागे लाडली प्यारी। सूट वा देगी, भाई पा के सूट धरे सै। तेरे बिना किसे बुगचे खोलेगी वा? हैं? भाई सै ने, तन्ने घर भाभी सै। और भाई क्यां जोगे ना, तो भाभी तो घरां भी कोन बड़न दे भाई। ए, मजाक करूं बेबे। हाँ, मजाक तो तेरी आदत सै। तन्ने बहुत बढ़िया करया, आ गई तू। और मैं तो बाट देखूं था, मखा आ जा, चोखा सही हो गया। हाँ, इब आगी जो देख, बड़ी भलाई ले सै, हैं? स्याणा बहुत तू तो। मैं तो तेरी भाभी कह बे जिक्रा कर लिया, मैं मिल के आऊंगा। अरे। मिल के कोनी आणा, उरे बुला लेंगे। न्यू तो ले, उस दिन तू गया जद कहे था, फिर मैं ठीक होगी, फिर मेरे होगी मन में, मखा हुआ पड़ के बात जाएगी। हाँ ना, ठीक करया तन्ने आगी यार, नू सै, तू स्याणी सै, किमे बता जाएगी इनने, और सचिन है ना, उसने भी संभाल जाएगी। सचिन ने तो मन्ने के डर सै। राम राम बेटा, राम राम। भी आ गया। ठीक सो? हाँ, ठीक सै भाई। कुट भाई हुआ? अरे आई सूं, बस चाय पाणी पी के नहीं, तेरे बाबू धोरै आई सूं, यो सुत्या पड़्या था। हाँ, मैं नींद पूरी कोनी हुआ। मैं रोटी खा के लेट गया। यो कदे एक नींद का है दी सही। हाँ, हाँ। सोणे में तो। हाँ, इब किमे ला तेरे मूछे ही के आवड़ी रही वो। मूछ कपड़ों का बाबू बरगा लागण लग गया तू तो। सही लगा। मैं मखा राख के देखा। ना, जो कि नहीं रड़क बाबू माँ हो। आओ सर। आओ सर। घरां सारे ठीक सै? सारे ठीक सै बेटा। तन्ने फूफा ने भी ले आंदी। अरे फूफा और आया पाछे फिर घरां फिर। के घरां ने एक तो बुड्ढा भाई, पोते पोती सैं, तन्ने बेरा है बड़ना छोरा। हाँ, ये तो हमने भूल गई। तन्ने कोन बेरा, मेरी बात सुन। उनने लिया और ने तो यार रुका कोनी यार, आई तेरी बुआ ने है ना, 15-20 दिन डटांगे उरे, जान कोनी। और अच्छा। हाँ, या बात के कहण रहा सै? सही कह सै। पूछो गेनू का बुआ रुकणा सै। चंद्रपाल ठीक कह सै, मैं न्यू ही आई सूं एकली। अर जे उन्नै कुणसा ल्यावां ना, तो दो दिन डट के न्यू कर चाल। ठीक सै बुआ, अर एक काम और कर तू, सविता खातर और कोई छोरा देखी। हाँ, यो काम भी है बेबे, तू बड्डी स्याणी सै, तन्नै फिर भी बेरा सै। यह बात तो ठीक कह सै। फिर एक बात और बताऊं, मेरी ननद के जेठ के सै पोता। हाँ, तो किम्मे आट कोनी, रिश्तेदारी में सै। वो तो तू देख बुआ। देखणे की बात न्यू सै, सै तो हाँ किल्ले। अरे वो पटवारी वाला प्राइवेट करे है भाई बेटो, और भगवान ने चाहत करा सरकारी भी डीसी रेट पर लग रहा है। हाँ, उस तरह तो पक्का भी हो जाएगा। और एक ये 6 किल्ले वहाँ कड़े टाबर के। 6 किल्ले तो बहुत घणे सै। हाँ, और पूरा पढ़ रहा है। हाँ, तो किम्मे आट कोनी बेबे, बात कर लिए तू। बात मैं बताऊं कि मैं जिक्र किसे आगे कोनी करया। मेरे मन में ऐसे बन तो जाएगी, आट कोनी। हाँ। गोत नात अपने मिलते कोनी। बस तो तन्ने बेरा बुआ। तन्ने तो ले कोनी बेरा। तन्ने तो कोनी बेरा, फिर गोत नहीं अड़े चाहिए। ना, गोत, और फिर वो भी आट के लगा है बुआ का, हाँ। मेरी बुआ की ननद की, जेठ का छोरा। लगा है, ना। को लगा ना? नो बुआ, कई दूर हो गया वो तो। हाँ। देखा वाली करांगे ना बाबू। हाँ। साल भर तो ऊं लाग जाएगा। मैं ये बात तो ठीक सै। मैं न्यू सोचूं थी, तू न्यू ना सोचिए, भाण लोभ करे है। हाँ। भाई, मेरे ही बड़का भी उठ सै, अर यो सचिन भी ब्याह वाला हो रहा सै। तू एक खर्चा में खर्चा कोन लिकड़ जाएगा? हाँ। नौकरी लग जाने दे। सुन ले, मेरे मन की बात तन्ने कह दी। हाँ। मेरे यह मन में थी। हाँ। मखा इसका श्वेता का, हाँ। और इसका सचिन का, दोनों का आगे पाछे कर देंगे एक दिन। हाँ, हाँ। और बेबे, तन्ने जम्मा चिंता करने की जरूरत कोनी। बापू, रहने दे तू, मैं तंग हो रहा हूँ ने। हैं? मैं तंग हो रहा हूँ, जित तो पढ़दा पढ़दा ब्याह दिया, क्यों? अरे किम्मे आट कोनी, एक बात बता, बोझ पड़े है ना, तो कमाण भी लाग जाए, कमाण लाग रहा रे। फिर यो भाई पढ़ण लाग रहा रे। हाँ, तो पढ़ ले, मैं के इबे नू थोड़ी के तड़का ही करूँ हूँ। जिक्र करा बेटा। पढ़ लेगा। बुआ पढ़ाई में होशियार सै। ना, या बात तो सही कहे। बढ़िया रिश्ता मिल जाएगा फिर। ना, बेबे, ठीक सै तो देख जाएगी, सचिन ने भी संभाल जाएगी। देख, मन्ने तो मेरी ओड़ तै है ना, पूरा जोर ला रखा भाई, खर्चा चाहिए तो खर्चा ले, खाण पीण की किमे चीज चाहिए तो वा ले। नानू तो कहा था, मैं न्यारा भी बतलाई, मैं कदे तूने सोचा भाई दाब में छोड़ रखा है। हाँ। तेरे मामा मामी दाऊ रखे इसके, नु माँ मेरा जी लाग रहा दाऊ, मेरा तो उड़े भी को लाग नहीं सा। हाँ, मैं तो नु सोचे हो, भाणजा है। हाँ, सही बात है। हाँ, सुथरी ढाल पढ़ लेगा, बेबे जोर कोनी आओगा। भाई, होया करे, भाण भाई का थोड़ा फर्क हो सको नहीं क्यों। नु कहा करे, भाण धोरे हो तो भाई बरत ले, हाँ। और भाई के धन हो तो बेबे बरत ले। अरे ओए, जा, और नींबू पानी प्या दिए। सो जा बाबू, सो जा, कच्ची नींद में उठ लिया तू। अरे एक गिलास मेरा ही पुचा दिए, कच्ची नींद में। आ जा। मैं मेरे खातर कहण ला रहा हूँ। उन्हें समझे कोनी ये बात ना छोरे। ले, उरे बैठी सारा घर में टोया। गर्मी में के करे उरे, पंखा ने कूलर ने? के पा रहे इस फोन में तने? किम्मे पा रहा हो, तन्ने के दिक्कत हो रही है? तू 24 घंटे इस फोन में लगी रहे के, यो ये काम तने? तो फोन के सहारे मेरा तो टाइम पास हो रहा है। क्यों, दिन काट रही हूँ अपने। घर का काम कोन करना? घर का काम करण लाग रही, कौन सा काम ना कर दी मैं? बेरा कोनी कोड पे देख लो, जिदे यो फोन हाथ में पावत तो रहे। तन्ने कोई परेशानी है के, नू बता दे, तेरे काम टेम पे कोनी होंदे के? के टेम पे हो हैं? बुआ बैठी थी बाबू धोरे, नींबू पानी मांगे थी, दे दिया तने? हाँ, तो सविता बनाण लाग रही थी। अच्छा। इब एक काम ने दो दो जनी करेंगी। तड़के ब्याही जाएगी जिधर। तो बाद में कर लूंगी मैं। तू इब्बे कर ले तू, इब तेरे के हो रहा सै? घणा लेक्चरबाजी ना करे, तन्ने के काम है वो बता दे। हद होगी भाई, काम की कहंदी आण भी लेक्चरबाजी आण लगी आजकल तने। तो काम की जब कहा कर, जब कोई काम ना करदा हो, मैं करूँ हूँ। मन्ने तो किसे रोटी कोई ऊपर तपसरा पोण ना आंदी थारी, मैं पोऊँ हूँ। कौन गर्मी कम है। खेत में बाट देख के ना आया सूं, पुचा दी रोटी। तो फिर खेत में के करण आऊंगी मैं? क्यों? मेरे कह के गया था तू? तो किसे का हाथ रोज अड़ा के खाया करदा, आज बड़ी तन खेत में रोटी चाहिए। तन्ने बेरा था नवार हो रही है, किसे का हाथ पुचा भी सके थी? किसका हाथ पुचाऊं मैं? किस तै बोलूं? बाबू ने पुचा दे और बाबू ने दे और। अच्छा, बाबू बेचारा गर्मी का मजा का इतनी दूर खेत में पैदल और वो भी। अच्छा, मेरा जी ए कोनी, खेत में भी जाऊं। तो तू आ जांदा, मोटरसाइकिल ले रहा था, 2 मिनट में रोटी खा के चला जा उल्टा। इतनी ऊंची बोलण लाग रही, क्या है तेरे पैर नीचे? सच बोल दिया तो पैर नीचे के आ गया, ये बात आवां सै। साच तू बोला, हम तो झूठ बोला सां। देख, मेरा दिमाग तो खराब करे ना, किमे काम सै तो वो बता दे। दिमाग तेरे सै, हम तो बेदिमाग के हाँ। पहले गर्मी की वजह तै। फिर उरे के करे है तू? कूलर रहा, पंखा रहा, कोनी चल रहे, इन्वर्टर बोल गया, लाइट कोनी आ रही रात की। तो उरे एसी चल रहा है। तो और के करूं? बरंडा में घाल ले खाट। बरंडा में बाबू और बैठे, अच्छी लागूंगी इनको धोरे बैठदी मैं? ले, यो फोन दे पहले तो। क्यों? इस फोन की रांद काटूंगा, कोई फंस तो गया तो इसने फोड़ूंगा साले ने। 24 फोन का हाथ ना ला दिए। क्यों? ठीक सै, हाँ। इसा ना तू और दवा देगा, मेरे माँ बाबू के फोन आवे। तू तो खेत में टंगे रह 24 घंटे, कोड में बतलाऊंगी उन तै मैं। 24 घंटे बस यो काम सै, माँ बाबू तै बात करना। तो करूँ होया ना। कर हफ्ता 10 दिन में। पैदा कर राखी उनने। कोडे बदे पै, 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 पै। अरे, के बात होगी? के बात हो थी? जीना हराम हो गया मेरा तो इस घर में। मेरा तो ऐसा जी कर है, सब कहन छोड़ छाड़ कर भाग जाऊं आड़े तै। आराम तै बोल, किसने के कह दी? कहन और कौन के कहेगा? वो रह तेरा भाई, जीना हराम कर दिया उसने मेरा। फोन भी जोड़ भी मेरा हाथ में देख लिया ने। के बात, 24 घंटे तेरे धोरै तो फोन रह है, किस तै बतलावे है, के करण लाग रही है, इस फोन ने मैं फोड़ूंगा। कोई मतलब होया यो? इसने शक तो नहीं हो गया किमे? ना, ना, इसी कोई बात कोनी शक आली तो। छोड़ यार, भड़क मत ना ले। फिर भी कै दिन की बात सै। कै दिन की मतलब? तन्ने ब्याह कोनी करना के मेरी गेल्या? ब्याह तो करना है, फिर वो अचानक थोड़ी। फिर मैं के तन्ने इबे प्रथा रचाण की कहूँ? कब तो इसे ढाल है, जणु कल ही ब्याह कर दां मेरी गेल। अरे जी तो इसा करे बावली, इबे ब्याह कर ल्यूं तेरी गेल्या। तेरे जी की चाल तो कोनी, पहला इस तै तो पीछा छुट जा। छुड़वावांगे पीछा। कद छुड़वाओगा? तू कही कही जा है। यार एक बार शक मत ना होण दे, थोड़ा तो टाइम लगेगा। अर रही कही मम्मी आ रही मेरी उरे। तुम इन तै किस तरह बात करोगे तुम? किन तै? माँ तै। किस बारे में? अपने बारे में। अच्छा, अपने बारे में मान जाएंगे ये? बावली हो रही के? मतलब उनके काना में बात तो घाल सको ना, कोई है भाई जिसने आप पसंद करो हो। वो तो मैं मम्मी ने अपने आप कह दूंगा, और काल कान में बात घाल भी दी मैंने। अच्छा, फिर के बोली? बोली के, मेरे ठीक सै, इतना तो भरोसा है मन्ने। अच्छा, हाँ। चलो, बढ़िया बात सै। फिर तू नू बता, ये इस तै कुकर पीछा छुड़ाऊं मैं? इनका तो 24 घंटा का कलेश हो गया। सुन मेरी बात, ये अगर तने किमे काम की कहवै ने, काम तै कट्या कर, ठीक सै? कटूं तो भतेरी हूँ। और आपे धाप जाएंगे, और फिर आपां एक दिन प्लान बना लेंगे उरे तै चालण का। पर ठीक सै तो, न्यू करूँगी मैं। करे तो कोनी किमे। इब कड़े जा तू? अरे मैं तो कड़े जाऊँ था, तेरे बिना किते जा सकूँ के? ना जांदा तो इब चला जा। सॉफ्टी लिया मेरे खातर। मैं कुकर जा लूँ, सारे भीतर बैठे हैं। सॉफ्टी खाने के मन मारेगी? अरे कोल्ड ड्रिंक लिए, ठीक है? ठीक सै, शांत हो जा आराम तै, और चिंता ना करे बावली। ठीक है। ठीक है, बैठ जा भीतर जा, तेरी खातर तो कोल्ड ड्रिंक लेके आऊँगा। ले बोल, भाभी तो आड़े सोण लाग रही है। भाभी। के बात है, आड़े क्यों लोट गई? कमरे में क्यां तै ना सोई? कमरे में थारे एसी चाल थी ना, उसमें मन्ने नींद ना आई, ज्यां तै आड़े लेट गई। तो मैं न्यू कहूँ थी, रोटी ना बनाई के आज? बनाई थी मन्ने तो, तन्ने ना मिली के? इब रसोई में तो देख के आई हूँ, एक भी रोटी कोनी थी बोहिए में। मेरे नाम की कोनी बनाई के? मन्ने तो सारे के नाम की बनाई थी, दिखा तेरा भाई घिट गया तेरे नाम की भी। उसने कहा करे, थोड़ा नाज कम खा। तो भाई ने के कहने लाग रही है? खुद की कमी ना देखती, तू दो रोटी फालतू बना देगी तो तेरे क्या हाथ टूट जाएंगे? मेरे तो टूट गए, मान ली मन्ने, तेरे तो सलामत होंगे। इन्ना ला लिया करे, कर लिया करे एक आधा काम। गंठा सी तू नींद तै नींद हांडी जा, एक आधा काम का हाथ लगा लिया करे। मेरा हंडना तो दिखेगा। अरे एकदम तै क्या हो गया तेरे? आज लग तो ये बात ना कही थी तने। तो आज लग तन्ने भी ये बात ना करी थी मेरी गैल, दो रोटी कम रह रही थी तो बना लेंदी। अक मेरी ये बाट देखी जाओ सारा कुणबा। तो फिर क्यां तै छो में हो री है, कोई बात सही छो मारी हूँ, 2 मिनट आग मिची थी। तो पूछ लिया तो क्या बुराई कर दी? नुए तो पूछी थी, भाभी आज रोटी कोना बनाई, तू तो ले कोनी बनाई मन्ने। अरे आगे बने भी कोनी मेरे पे, अपनी आप बना के खा लिया करे। मेरे तो ऑर्डर देने की कोई जरूरत ना है, अड़े नौकर ना छोड़ राखी मेरे बाप ने। मैं तो कोई ऑर्डर ना देती। देन लाग रही रे, छोटी है, छोटी बन के रह ले। वाए बात है, तेरे जी में आ रही होगी लड़न की। जब लड़ाई करनी थी तो मैं तो नुए लड़ूंगी। तेरे पै किमे करा जाता हो कर ले। मेरे बस की कोनी भाभी तेरी। आ जा तो उठ के चली जा तै। माँ कड़े जा रही है? चौरा के जा रही होगी। मैं के पाछे पाछे हांडू हूँ, कड़े जा रही कड़े नहीं। भाभी, किमे घणी है ना हद पार कर रही है तू, और अपनी जुबान ने लगाम दे ले। बेरा नी तेरे तो पैरां तले के आ रहा है इब। तू तेरी जीभ ने लगाम दे ले, नी इसने काट के हाथ में दे दूंगी। दे देगी तू तो। आई, के हो रहा सै? बाहर तक बोलती सुनो हो, बहुत तो सुथरी लागो सो। अपनी बेटी ने समझा ना माँ ये बात है। बेटी ने भाभी गैल किस तरह बात करी जा करे, तमीज ए कोनी। आराम तै या बात पूछी थी, भाभी रोटी ना बनाई, ले दे के सर पर चढ़ गई, कोई मतलब है यो? नू पूछ ले इसके के पैरां तले आ रहा है। लड़ाई होई होगी भाई गेला, छो तारन लाग रही है म्हारे पे। तो के बात होगी? रोटी ना थी तो दो बना दे रे। क्यों? अरे बार बार मैं रोटियां बनाई जाऊंगी थारे खातर? एक आधी बार बना के भी खा लिया करो और मन्ने भी खुआ दिया करो। ये किसी बात करन लाग रही है? सही बात करूं माँ। के बात होगी? गलत ना गलत और सही ना सही कहना सीख ले, अपनी बेटी तै शिक्षा ना देंदी। एक बेटी तो तू भी सै, मन्ने कदे बहू ना मानी, बेटी ए मानू सूं। आड़ै आके बैठ गई, कै महीने हो गए तन्ने, जाके अपना ढूंढ क्यों ना बसा लेंदी? तो मैं तो दो चार दिन खातर आ रही हूँ, चली जाऊंगी जे इसे बोझ हो रही हूँ तो। या इब तो पहला नू करण लाग रही है माँ, थारे मरे पाछे तो या जात भी ना पूछेगी। महीने में तेरे दो चार दिन आए रहे हैं। मधु, छोरी तो किमे नहीं कह देगी। क्या तो माँ? तू बता, पाँच चार दिन खातर आई थी, महीना 20 दिन डट गई, तो क्या बिजली पड़ गई, घर सै इसका। आड़े डटी रहे, ससुराल में ही ना काटे होंगे 2 महीने, 8 महीने तो आड़े पड़ी रहे या। इसकी गेला बहस करे का कोई फायदा कोनी। तो फिर क्या तै जबान लड़ाण लाग रही है? शर्म खड़ी हो। हाँ, शर्म के झंडे थारे बंध रहे हैं, चली जाओ आड़े तै, ना एक आधी का खून हो जाएगा मेरे पे। हाँ, या कर देगी सबका खून, या ही रह रही है बस इस घर में। चल ना, जा, है तो नहीं। बेशरम होना। क्या बात होगी मामी? ले देवर, लिया है के ठंडा? ले, बोतल दे तू मेरे को। ओहो, बड़े ठंडे पे, के बात? क्या तो लिया इस खातर ठंडा? क्यों, ल्या कोनी सकता के? कोनी ल्या सकता, कोई जरूरत कोनी इस ठंडे प्यान की। के बात? मैं तो नुए पीऊंगी और तू नुए जलेगी देख देख के। ए, क्यों बेशरम हो रही जमाई, सर पर लत्ता गेर ले, गाल का घर सै, स्यामी बैठी सै। ले देवर, घाल दे। ए, देवर आली। मामी, ठंडा पीणा तो पी ले, लड़ाई मत ना कर। अरे पी रख्या सै, प्या दिया इसने ताऊ। क्यों, इसने क्या कर दिया इसा? अच्छा, नू कह इसने क्या कर दिया? देख किस तरह बोलण लाग रही, उड़ै तक दंगाल दी सुणन लाग रही सै यार। ना अर भाई, तू क्यों बीच में बोलण लाग रहा? तन्ने बातां का बेरा है, के बात होई? हाँ, तन्ने बेरा सारी पंचायत का। बेशरम किते की, सासरा छाटी आड़ पड़ी। चली जा तै। नी कूणियां तले दाब दूंगी दोनों ने। कोई ना, ठंडी हो जा और ठंडा पी ले। तू भी पी ले। पीण लाग रहा मैं। फिर नमकीन नमकीन भी ले आंदा किमे। तन्ने ठंडा पी लेण देंगी ये, खाओगी नमकीन तू। ले गुरु थे बना लूं। ना, बैठ जा रे। कुकर पार पड़ेगी। मैं तो कदे ना बोल्या करदी, बेरा ना के बढ़ रहा इस बहू में भी, समझ में ना आ रही। किस तरह मुंह लटकाए बैठी है, और गर्मी है बहुत, बाहर ना तो लू चलना है कि पड़ा है। आग तो पड़े ही सै। के बात होगी? के मुंह लटका रही हूँ? हाँ? बहू की सोच आवे मन्ने तो आज। बहू की सोच आवे है? हाँ। के कर दिया बहू ने? लड़न लाग रही थी छोरी गेले। क्यों? उसने रोटी पोण की कह दी होगी, उसका गल में घलगी, तेरे के हाथ टूट रहे सै, तेरी माँ रांड ब्यांडी जा है। मन्ने कही तो मेरे भी सिर पर चढ़ गई। मेरे तो समझ में ना आ रही, या न्यू क्या खातर बोलण लाग रही आज, के हो गया? बतावे भी कोन्या। कदे बोल्या तो कोन करदी, सुणी तो कोन नू बोलदी। तो जिद्दे तो कहूँ हूँ, आज पहली बार नू बोली है तो अचंभा सा हो रहा मन्ने तो। तन्ने तो किमे नहीं कह दी सै। स्याणा, मैं तो खुद ही बाहर जा रही थी। अच्छा। और उनकी लड़ाई सुन के उड़ै तै भाजी आई, गाल में तै बाहर तक बोलती सुनी थी, इतनी तेज बोल रही थी आज तो। अच्छा, ये तो फिर समझावा रे, नू तो बेटा नू कोनी कहा करे हैं। समझाण ने ननद भावज अपना आपस में मिलके रहो प्यार ते। हाँ, नू बोली, या छोरी भी ले सारा आड़ै बैठी रह सै, बोली, क्यों आपका घरां क्यों ना जांदी, बोला सासरा चाल के ना बड़े। अड़ै जड़ गड़ रही है इसकी। बेरा नी के के कहो थी, मैं तो फिर भी चुपे रहगी इस बात की मारी, माँ लड़ाई घणी बध जाएगी। चलो ठीक है, नू कहा करे, एक चुप से ना सोया ना रहा, लड़ाई झगड़ा घर में अच्छा कोनी होंदा। और फिर बालक सै, उन्हें तो प्यार ते समझा देना, वो ही ठीक सै। और बराबर जिद्दण लाई जा, तो वो रोला का रोला। जिद्दणा तो क्या ना था, मैं तो न्यू कहूँ थी, अक न्यू कोनी बोल्या कर बेबे, के लड़ाई रोटियां की, दो रोटी पो के दे दे, बोली क्यों पो के दे दूँ, पो के खा लो थारी सारी। तो बहू ने पूछ लिया, अर बेटा के दे कोई तकलीफ हो, कोई बात हो, बता दे। न्यू बोली, मन्ने कोई तकलीफ कोनी, तकलीफ या सै मन्ने काम की ना कहा करो बोली, बस सीधी बात सै बोली। अच्छा, काम। और गाल कस्या में न्यू गल में चुन्नी गेर रही थी जमा, हैं? भाई, ये तो गलत, फिर समझावा तू। अच्छी बात करे सै, समझाना को नहीं कहा करे के आपके बालक ने भी, हैं? न्यू कह मैं तो नहीं रहूंगी, कर लेगा जो करना हो तन्ने बोली। या तो स्याणी अच्छी बात कोनी, और बहू सै तो घर का काम भी करना पड़ेगा। एक बात बता, ब्याह के क्या खातर ले आए थे? या बात तो थम ही समझो हो, और के मैं समझू हूँ, वा तो ना समझे इस बात ने। अरे किमी और बात तो ना सै, कदे छोरा का अर बहू का रोला हो गया हो। उनकी तो ले थोड़ी बहुत तू तू मैं मैं हो जाया करे, फिर सबकी हो घरां में, अपनी कोनी होंदी, हैं? फिर न्यू थोड़ी होया करे, सिर पे चढ़ जा। अरे वा तो नू कहा करे हैं, दो भांडे हो ना तो खुड़क भी जा है। फिर नू सै धणी बीर की तो हो जा, कोई बात कोनी। फिर एक बात बता, ननद सै या के आड़े बैठी रहेगी, चली जाएगी अगले घरां, क्या खातर लड़े उसते? कही थी, मखा इसकी के जड़ गड़ रही है, बता। भाई, हो गया महीना 20 दिन रुक जाया करे सै बालक, के बात होगी, पीहर सै, डट भी जा, माँ बाप भी सै। बोली, क्यों और क्या खातर डट जा, जा क्यों ना आपका ढूंढ बसा ले, हैं? और तो और, बैठी ठाली, मैं तो चाय की बाट देखती, चाय बना के पियोगी, आप ठंडा मंगवा के सचिन धोरै पीण लाग रही है। अच्छा। चलो, वो ठंडा ठंडा वाली तो कोई बात कोनी, फिर रोला नहीं होना चाहिए। आ देख, बेबे स्याउतरी आ रही सै, के सूणा लाग्या, न्यू सोचेगी, इनके देख ले, बेरा कोनी किसी बहू सै। तो जिद्दे कोनी बोली, मैं तो डरदी। अर सचिन भी न्यू बोला, मेरी भाभी तो ठीक कह, मामी के गलत कह दिया। फेर भी मन्ने तो किम्मे जवाब ना दिया। मैं कहा, कोई बात कोनी, जब दो बात सचिन ने भी कह दूंगी ना, तो इसकी माँ सुण लेगी, तो न्यू सोचेगी, मेरे सोरा का दुख सै इसके। ना भाण। हैं? आड़े पटा है सुथरी ढाल, मैं तो न्यू कहूँ, कामयाब होके चला जाओ आड़े ते बस। हाँ, बस भाणजे ने तो किम्मे ना कहिए, क्यों, यो तो अपना पढ़ लिख लेगा और चल्या जाएगा, तड़के है ना बुराई अपना बन जाएगी। अक पहले तो बुला लिया और पाछे रख्या को गया ना। ना, ना, ऐसा काम कोन्या करां। और वो के भुंडा थोड़ी लागे सै। ना, ना, भुंडा तो को लागे, वो तो सोनू तै बढ़िया लागे सै। एक मुस्तर सोनू ने चीज की टाल कर दिया, उसकी तो को टाल करां ना। क्या खातर टाल करां, हैं? कोई बात कोनी, आराम तै समझा दिए और सोनू तै बतला लिए। हाँ, कहूंगी, टिंगर ने कहूंगी, और मैं तो घणी कहूंगी तो ठीक भी कोनी। हाँ। अच्छा सा ना लगे किम्मे। ना, वो फिर भी बिठा के समझा देगा। घर में रोला अच्छा कोनी होंदा। ठीक सै, ले, चाय पाणी पियोगे के? बना ले, एक घूंट पी लेंगे। समाचार तो इसा सुना दिया जी कि चाय पीना है। माँ, मैं बर्तन लाग रही, वहाँ किधर है? सूती सै भाई महारानी, जा कड़े थी। छोड़ दे, आप धो लेगी। हाँ, धो लेगी। न्यू कहो है, अपना काम खुद करया करो, मन्ने ठेका ना ले रख्या। तू घर का काम तो वा ए करेगी माँ, और तू करेगी? भाई, मैं ए करूंगी, मेरे लिख रख्या सै, ठीक सै, क्यों खामखा जुलूस कढ़वाया? इसतै अच्छा चुपचाली काम कर लूंगी तो सही रहूंगी। किमे बात भी हुई होगी माँ। के बात होगी? उन छोरी गेल लड़े थी, ले, मन्ने न्यू कह दी, बेटी, के लड़ाई होगी, रहण दे, छोटे मोटे काम। न्यू बोली, क्यों, क्या खातर है? मैं तो कोनी करूँ, थारे घर में नौकर छोड़ राखी मेरा बाप ने, हैं? तेरी भी तो छोरी आड़े बैठी छाती पे, कर लेगी या काम, इसके के हाड गोडे टूट रहे हैं बोल्या। मन्ने भी दो चार दिन पहले कही थी माँ, मेरे भी सिर पै आई। माँ 24 घंटे इस फोन में ना बड़ी रहा कर, उल्टा सीधा जवाब दे है, सीधा बोल दिए ना। भाई, के करां? और मन्ने तो है ना, इब या एकदम न्यू बोली है ना, अजीब सा लागण लग गया। पहले तो कदे न्यू जवाब ना दिया करती, ठीक सै, काम कम बने, किसे पे घणा बन जा, न्यू होया करे सै, रल मिल के गाड़ी चाली जा। मेरी सुनो माँ, यो तो अपना घर का मैटर सै, इस सविता ने क्यों कलेश करवाओ, इसने तो खिंदा दे बटेऊ ने फोन करके। बेकाम की या और उरे पिसी जाएगी। अरे, दस एक दिन की और कह रखी थी माँ, डट जाएगी आई हुई, रोज तो आया ना जा भाई, हैं? ये कलियारी है माँ, या रुकण कोन दे, तने बेरा कोन इसका। भाई, इसने काम की कहण की मैं तो टाल कर दूंगी, मैं कर लूंगी। ये माँ बेबे दो दिन खातर आ रही है और उस पर काम करावांगे यार, तू कितना कर लेगी, इतना बाड़ा में भी जाना पड़े, घर का भी घणा हो जाए है। भाई, मैं तो न्यू सोच लूंगी, अपने मन का के समझाना, और घणी लड़ाई भी घर में आच्छी कोनी होया करे, के बेरा के हो जा। या बात तू समझे है माँ, मैं समझूं, बात कोन समझदी। भाई, वा जै या बात समझ जा, तो घर में किसे काम की लड़ाई ही कोनी, फिर कलेश खत्म ही हो जा फिर। कम तै कम न्यू सोचना चाहिए माँ, बुआ आ रही सै, छोरी आ रही है दो दिन खातर, हैं, कोई मतलब नहीं उसने, 24 घंटे ले है बेड पर उस फोन ने लेके पड़ जाए। भाई, के कहवां, घणी गाई तो गार होया करे, एक बार समझाया करे, दो बार समझाया करे, इसी जमा तो बालक सै कोनी बाकी में। इनका गाम फोन कर दूं के माँ? किसी बात करण लाग रहा, छोटी छोटी बातां खातर ना रिश्तेदारां ने नहीं सह दिया करे सै। तो ये न्यू उल्टे जवाब इसके सुनी बेटा, ये तो अपने घर के हैं, रोज की तेरे बाबू की मेरी हो जाती, तेरा मामा थोड़ी आया करदा रोज की रोज, न्यू होंदी रहा करे सै, कोई बात कोनी, समझ जाएगी बालक सै किमे, तू समझा दिए, तू कह दिए, ठीक सै, मान जा तो ठीक सै, ना घणी राड़ ना ना करया कर। आप कोई दो लुगाई आऊंगी ना, आप देखेंगे, आप इसे न कहेंगी, तने कोई ना कहे। अरे अब मन्ने भी कह देंगी लुगाई कहण आली, न्यू कहा करे हैं, मुझे इतनी बात होया करे लुगाइयां की, घर की बात बाहर क्या ना देणी सै। आराम कर ले, कितना दोपहर हो रही है। मेरे पर ना रहा जाता सचिन, इब इस घुटन में कति जीना हराम हो रहा है। यो कलेश तो रोज का रोज बढ़ता ही जावे है। तो कह तो दी, मैंने सारे कागज तैयार करवा लिए हैं, सिर्फ आज का मौका दे दे। तो काल पक्का ले चालेगा मन्ने आड़े तै? काल मैंने कति पक्की कह दी वकील तै भी, और सारे काम आराम तै हो जाएंगे। तू तेरे सारे कागज अपने धोरे रख लिए, ठीक है? कल आपां उरे तै 10-11 बजे निकल लेंगे। ठीक सै। किसी प्रकार का भी शक नहीं होना चाहिए इनने। अगर जै इनने थोड़ा बेरा पाट गया। ईब तक शक ना होया, आगे के हो था? क्यों भड़क ले रहा इस चीज की तो? बस मन्ने इस कलेश तै ले चाल दूर। अरे जै इनने एक छोटी सी भनक पड़ गई ना, तो अपना उरा तै लिकड़ना बहुत मुश्किल हो जाएगा। इतनी टेंशन क्यों ले रहा है? कोनी भड़क लाग गई इनका? तू नू बता, साथ देवेगी ना पूरा मेरा? क्यों नहीं दूंगी? आड़े तक आई हूँ तेरी गेल, आगे भी चालूंगी। देखिए कदे बदल जाने। क्यों बदलूंगी मैं? पक्की बात सै ना? हाँ, बोली बात ना करे। चल। हाँ, सारी बात सुन ली मैंने थारे दोनों की। के बात? या है बात थी के ज्यातै तू इतनी अंगाई कर रही थी? आ लेण दे भाई ने, भाई ने बताऊंगी। कौन सी बात सुन ली तने? माँ! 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 या बतावेगी, इसका काम तमाम लिया हो और चला जा। अरे हो के गया? डट। के बात सै? क्यों हो रहे हो? न्यू बता सै न्यू। किमे कोनी होया माँ। किमे कोनी होया? किमे ना होया। तो तम करो के सै न्यू? छोरी ने के बिगाड़ा था थारा? के कर दिया? बोलना कोनी। किमे कोनी होया माँ। किमे कोनी होया? हाँ। छोरी का के, छोरी को मार दिया तो लाग के ने। चंद्रपाल, यो दुश्मन है। यो देख। छोरी मार के जा। यो माँ, माँ, छोड़ पहले मेरी बात, छोड़। के छोड़ दे? के छोड़ दे? अरे, ये सोची थी रे तने? सोची हमने या थी, हम दोनों एक दूसरे तै प्यार करां हां। हे भगवान, मैं बेटा, मैं तने न्यू कहूं थी, तेरा ब्याह कर दूं, जिद्दे नाटे था के तू। दुश्मन है। मन्ने कोनी करवाणा ब्याह, हम दोनों एक दूसरे तै प्यार करां और ब्याह करांगे हमने। और वा म्हारे बीच में आवै थी। ए, उरे नै बात कर, के कहण लाग रह्या सै? अरे, मन्ने के कसर छोड़ दी थी तेरे लाड प्यार में, और तन्ने जिस थाली में खाया, उसे में छेद करया, बेशरम। हे भगवान, यो दिन देखण तै पहली मन्ने ठा क्यों नहीं ली? हमने के बेरा था, हम आस्तीन में सांप पालण लागे सां, तो फेर ये छोरी ने डस गया। तो कम से कम थोड़ी बहुत तो इसकी कोई गलती नहीं है, पूरा इसकी कोई गलती नहीं है। गलती तेरी दोनों की सै। अरे बेटा, बसेड़ा उजाड़े भाई का, तू भाई सै के? अर या देख सांपण, के देखा? काला मुंह की नागण, नणद ने खागी। देखा के इन्हें सजा जरूर मिलेगी, और वा भी फोन कर पुलिस कने। फांसी की। हाँ। दोनुआं ने ले जाएगी। नहीं मामी। फोन कर बेटा। फोन नहीं करना, ले जा इन्हें। फोन कर दे। मैं इनको थाने में लेके जावांगे। आ जा। आगे जोड़े। जान भाई, भाई टीम की तरफ से राम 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 भाई। राम। मैं और स्टोरी तो देख ली तुमने। अरे बता रे सचिन, तू बता बेटा। भाई, स्टोरी आपने सबने देख ली है। म्हारा स्टोरी बनाने का उद्देश्य ये था कि भाई, गलत काम का गलत नतीजा। आपने पूरी स्टोरी में देखा होगा कि इसे घर में तो रहन लाग रहे हैं और इसे घर में एक गलत काम होने लग रहा है। और भाई, ये इसी तरह होण लग गए तो उनका मामे भी भाणजा ने चाहवैं कोनी। अरे भाणजा ने न्यू कह दे, भाई मामा पढ़ण लाग रहा है, भाई माँ बाप भी न्यू सोचें बहुत बढ़िया तरीके से पढ़े हैं। बिल्कुल। और ये कुआं खोदण लाग जाएंगे तो विश्वास खत्म हो जाएगा बेटा। तो आजकल जो ये समाज में बुराई चल रही है भाई, जो रिश्ते खत्म होने लग रहे हैं, इन रिश्ता ने बचाओ और अच्छी पहल शुरुआत करो कि भाई, ऐसी किसी प्रकार की भी दिक्कत परेशानी घर परिवार में नहीं होनी चाहिए। यो हमारा एक छोटा सा किरदार था, हमने जो निभाया है, वीडियो में दिखाया है। तो वीडियो आपने अच्छी लगी हो तो शेयर करियो और कमेंट करियो। कमेंट करके बताइयो किसा किरदार करया, बाकी मैं इसी हूँ नहीं जिसी इसमें दिखाई गई। बिल्कुल भाई। और इसी के साथ जय हरियाणा।